कि ओम जयंती मंगला काली, कि ओम जयंती मंगला काली, ओ भद्र काली कपालिनी, कि दुर्गा क्षमा शिवा धात्री, स्वाहा स्वधा लगभग हम जितना मंच पे जाइला ई भजन जरूर गाइला, अच्छा लगेला। और जितना भी मीडिया वाले भैया हैं सबका स्वागत है, साउंड वाले भैया का भी स्वागत है, बहुत प्यारा साउंड बा। बनवना कि मैया मोरी अदली हली बसड़वा हो, कि ताहिर बनवना कि जो ना बोले हो मैया, जो ना बोले हो मैया, सिहकियो ना डोले हो, ताहिर बनवना बजा दीजिए, थोड़ा थोड़ा बजाते रहिए, धीमा धीमा। निमिया के डाढ़ मैया गावे बार बार नावेला। और बड़ा खुशी के बात होला जब घर में पुत्र के प्राप्ति होला। और वैसे ही घर में हीरा के प्राप्ति भइल बा। हमनी के उपनयन संस्कार में उपस्थित आइल बानी जा, खुशी के बात बा। और आज बहुत कुछ लुटावल जाई, का तैयारी भइल बानो। लगली चूना
पूजा पाठ अगर रहुआ कम करे तनी तो माई और बाप के सेवा करी उहे देवी देवता बा कहे बा खोलत के पतरिया लागे खोलत के पतरिया लागे मुरतिया लागे ताहे कि मैया मोर ली हो बसरवा ताहे बसरवा आदली हले बसड़ा कि ताहिर बनवा